राजेश पाणे जिंदाबाद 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 राजेश पाणे जिंदाबाद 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 हमारा पठान कैसा हो राजेश पाणे जैसा हो। अमित गुप्ता सुनीला बरहटा के चाचा बात कहतानी सुना सुना बेला घाटे चाची बात कहतानी राजेश पाड़े के जीतइहा राजेश पाड़े के जीतइहा गोहरा वहतानी बेटा के विजयी बनइहा हाथ जोड़तानी राजेश पाणे जिंदाबाद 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 राजेश पाणे जिंदाबाद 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 जन जन के मिली भैया हो रोजगारावा राजेश पाड़े जहिया बनी जई है पर धनावा जन जन के मिली भैया हो रोजगारावा राजेश पाड़े जहिया बनी जई है पर धनावा होई विकास खुश रही गौआ जहवरवा होई विकास खुश रही गौआ जहवरवा राजेश पाड़े के जीतइहा राजेश पाड़े के जीतइहा विजयी बनइहा राजेश पाड़े के जीतइहा विजयी बनइहा सबका के मिली चाची हो अधिकारवा जीत गई है जहिया राजेश पाड़े ललनावा सबका के मिली चाची हो अधिकारवा जीत गई है जहिया राजेश पाड़े ललनावा बनी जाई नाली खड़ंजा सब कहतानी बनी जाई नाली खड़ंजा सब कहतानी राजेश पाड़े के जीतइहा राजेश पाड़े के जीतइहा विजयी बनइहा राजेश पाड़े के जीतइहा विजयी बनइहा।